तो का हाल बा भाई लोग का तो हम लोगन जाना तारा कि दवाई के बीच में से लाइन काहे खातिर खींचल रहेला। सिर्फ हाई पावर के टेबलेट में ही देखे के मिलला, जेकरा कि अगर हम लोगन के कम पावर के टेबलेट की जरूरत है तो ओकरा में से हाफ या बीच से तोड़ के खा सकत बानी। जैसे कि मान ल कि आप लोगन के कोई मेडिसिन टेबलेट ले लिए जौन कि 1000 ग्राम के और डॉक्टर ओकरा के आप लोगन के 500 ग्राम ले के कहता तो ओकरा में से आप लोगन हाफ करके ले सकत बड़ा। ध्यान दे वाली बात यह है कि जौन मेडिसिन में या टेबलेट पर लाइन नहीं है तो मेडिसिन टेबलेट के आप लोगन के हाफ करके नहीं खाए के चाहिए। अब आप लोगन अच्छे समझ गई हो कि दवाई के टेबलेट पर एगो सीधा लाइन काहे खातिर रहेला। भाई लोग आप लोगन बिस्किट में छेद तो देखले हो कब, लेकिन कई लोग एकरा के केवल डिजाइन ही माने, लेकिन एकरा पीछे भी एक उद्देश्य है। दरअसल बिस्किट में छेद जानबूझकर कइल जाला ताकि बिस्किट के जब पकावल जाए तो वो अंदर और बाहर दोनों तरफ से अच्छे तरीके से पक सके, ओकरा में क्रंचीपन आ सके, जेकरा खाए में ज्यादा मजा आए। यही खातिर बिस्किट में छेद रहेला। का आप लोगन जानता नहीं कि बिजली के झटका लगे से आदमी की मौत क्या हो जाला? सांस रुकला की वजह से या फिर धड़कन रुकला की वजह से, चाहे फिर फेफड़ा के काम करब या न करब की वजह से, इलेक्ट्रिक शॉक की वजह से मृत्यु को इलेक्ट्रोक्यूशन कहल जाला। और पानी के दले के कारण इंसान के खून गाढ़ा हो जाला, खून के प्रभाव धीमा हो जाला, इंसान के सब अंग काम करे बंद कर देवेला, इंसान के मृत्यु हो जाला। बिजली के झटका लगे से 3 वजह से आदमी की मौत हो सकेला। तो यही कारण है कि बिजली के झटका लगला से इंसान के मौत हो जाला। तो बस भाई लोग आज के वीडियो यही खत्म करते नहीं करा। तो इन लोगों की वीडियो अच्छा लगा तो लाइक सब्सक्राइब एंड कमेंट जरूर कर दी।